अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम न्यूज़ टॉक में अव्हांखे चऊं था भली कार। पंहिंजे अॼु प्रोग्राम में पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं त तहरीक इंसाफ़ जेका आहे उहा एतिरो कुझु थियण जे बावजूदि पंहिंजी जेका उन जी टकराव वारी पॉलिसी आहे स्टिल उन ते हू बरक़रार आहे। उनजो मक़सदु छा थी सघे थो, मुख़्तलिफ़ बयाननि में या जेके सोशल मीडिया ते उन जा बयान अचनि था त उन्हनि जा अॻुवाणी इहो ई ॿुधाइनि था त शायदि हू उन सां इहे नतीजा हासिल करणु चाहिनि था, पंहिंजी जेका क़यादत जेलनि में आहे उन्हनि खे आज़ादु कराइणु चाहिनि था, एस्टेब्लिशमेंट खे झुकाइणु चाहिनि था या पोइते हटाइणु चाहिनि था ऐं हुकूमत खे। पर अञा ताईं उन्हनि जी उहा पॉलिसी कामयाबु थींदे नज़र कोन थी अचे। मुसलसल उन्हनि जे लाइ सख़्तियुनि में वाध थिए पई, उन्हनि खे नुक़सानु थियो, उन्हनि जा माण्हू जेके आहिनि गिरफ़्तार थिया, जेलनि में आहिनि, नाइलियूं थियूं, पर तंहिंजे बावजूदि अञा ताईं उहा जेका टकराव वारी पॉलिसी आहे स्टिल बरक़रार आहे। गुज़र ॾींहुं असां ॾिठोसीं त 28 ॾींहंनि खां पोइ बानी जेके PTI आहिनि उन सां उनजी भेण जी मुलाक़ात थी ऐं उनखां पोइ इहे ख़बरूं हलियूं हुयूं त इहा मुलाक़ात जेका थी आहे इन यकीन दहानी चऊं या इन ख़ातिरी ते थी आहे त वापसी ते हू पॉलिटिकल टॉक न कंदी उन्हनि जी भेण, पर न रुगो उन्हनि पॉलिटिकल टॉक कई, मुख़्तलिफ़ मामलनि ते उन्हनि ॻाल्हायो, पर उनखां पोइ जेको ख़ान साहब जे नाले सां ट्विटर ते अकाउंट आहे उन तां जेको आहे डिघे अरसे खां पोइ हिकिड़ो डिटेल बयान बि जेको आहे उहो जारी थियो आहे। उन बयान में हिकिड़ो ॿीहर इंतिहाई जेका सख़्तु ॿोली आहे उहा इस्तेमालु कई वई आहे फील्ड मार्शल जे हवाले सां ऐं ताक़तवर जेके इदारा आहिनि उन्हनि जे हवाले सां, ऐं माण्हुनि खे ॼण त हिकिड़ो इंतिशार पैदा करणु माण्हुनि में या उनखे भड़काइण जी कोशिशि कई पई वञे त तहरीक इंसाफ़ सां या बानी जेके आहिनि तहरीक इंसाफ़ उन्हनि सां जेको कुझु थिए पियो उनजे पुठियां ताक़तवर इदारा ई आहिनि। सो इन सां हू माण्हुनि खे कहिड़ो पैगाम ॾियनि पिया, इदारनि खे कहिड़ो पैगाम ॾियनि पिया ऐं इदारनि में अहिड़नि बयाननि खे कीअं वरितो वेंदो हूंदो। अॼु प्रोग्राम में पाण उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं तहरीक इंसाफ़ जेकॾहिं स्टिल इन पॉलिसी ते हले थी त ईंदड़ ॾींहंनि में उन्हनि जे मुश्किलातुनि में केतिरी वाध थी सघे थी, या जेके ॻाल्हियूं हलनि पियूं ख़ैबर पख्तूनख्वा में गवर्नर राज जे हवाले सां उन्हनि ते बि छा अमल थी सघे थो या न। अॼु प्रोग्राम में उनखे पाण सम्झण जी कोशिशि कंदासीं। गॾोगॾु पाण अॼु प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं त 28वीं तरमीम जंहिंजो चर्चो मुसलसल हलंदड़ आहे त उनजे हवाले सां ॿुधाए पियो वञे त मुख़्तलिफ़ जेके खाता आहिनि उहे बि वफ़ाक़ ॾांहुं वेंदा जेके हींअर सूबनि खे मिलियल आहिनि। तालीम आहे, आबादी वारो खातो आहे या ॿिया मुख़्तलिफ़ खाता। उन सां गॾोगॾु NFC में सूबनि जो जेको हिसो आहे उन में कट जूं ॻाल्हियूं बि थियनि पियूं ऐं पीपल्स पार्टी जी क़यादत जेका आहे उहा मुसलसल बयानु ॾिए पई त हू 18वीं तरमीम जे हवाले सां कंहिं बि क़िस्म जी साज़िश जेका आहे उनखे बर्दाश्त न कंदा, 18वीं तरमीम खे रोल बैक थियणु न ॾींदा। अॼु बि असां ॾिठोसीं त SIOT जी हवाले सां जेका हिकिड़ी तक़रीब हुई उनमें पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी जेका ॻाल्हि ॿोल कई आहे उन दौरान संदसि इहो चवणो त सिंध जा जेके हक़ आहिनि जेकॾहिं उहे फुरिया विया त उन ते सख़्तु रद्द-ए-अमल ईंदो ऐं उन्हनि जो इहो बि चवणो हो त तालीम वारो खातो हुजे, आबादी वारो खातो हुजे, उहे खाता जेकॾहिं वफ़ाक़ जे हवाले थियनि था त इहा हिकिड़ी नाइंसाफ़ी हूंदी। सो ऐं इन खां पहिरीं बि असां ॾिठोसीं त योम तासीस जे हवाले सां जेको जलसो थियो उन में बि बिलाल भुट्टो ज़रदारी साहिब इहो वाज़े कयो हो त जेके धुरियूं 18वीं तरमीम सां या NFC सां हथ चुरांद कनि पियूं उहे असल में बाहि सां खेॾण जी कोशिशि करे रहियूं आहिनि। सो पीपल्स पार्टी जे इन बार बार आगाही बावजूदि छा 18वीं तरमीम में अहिड़े क़िस्म जा मामला ईंदा या न उन्हनि खे बि सम्झण जी कोशिशि कंदासीं। हींअर सीनियर सहाफ़ी ऐं तर्ज़े निगार आहिनि अरशद अज़ीज़ मलिक साहब पिशावर मंझां, उहे टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि ऐं प्रोग्राम जे पहिरें हिसे में पाण उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं तहरीक इंसाफ़ जी टकराव वारी पॉलिसी ऐं उन सां गॾोगॾु ख़ैबर पख्तूनख्वा हुकूमत जे ख़ात्मे ऐं गवर्नर राज जे हवाले सां जेके ॻाल्हियूं थियनि पियूं उन्हनि में केतिरी सदाकत आहे। सो अरशद अज़ीज़ मलिक साहब सां पाण ॻाल्हि ॿोल कयूं था। अरशद अज़ीज़ मलिक साहब, बहुत शुक्रिया सर, आपने हमारे लिए वक्त निकाला। सर, आपसे समझना चाहेंगे कि हम जो देख रहे हैं तहरीक इंसाफ़ वो मुसलसल जो टकराव वाली पॉलिसी है, एजिटेशन, उस पर बरकरार है और कल जो उनकी बहनों की मुलाकात हुई उसके बाद ये ख़बरें चली कि ये मुलाकात इस यकीन दहानी पर हुई थी कि वापसी पर वो मीडिया टॉक नहीं करेंगी या फिर पॉलिटिकल बातचीत नहीं होगी। एक तो उन्होंने बातचीत भी की, दोबारा फिर खान साहब का जो अकाउंट है मुबैना तौर पर उससे जो बयान आया है तफसीली तौर पर हम देखते हैं फील्ड मार्शल के हवाले से सख्त वही लैंग्वेज इस्तेमाल की गई है। तो इस टकराव वाली पॉलिसी को आप किस तरह देखते हैं? अब तक तो हम देख रहे हैं कि उससे तहरीक इंसाफ को कोई फ़ायदा नहीं हुआ बल्कि बहुत सारे नुकसानात हुए हैं। तो ये पॉलिसी आप आगे भी चलती हुई देख रहे हैं, तो इसके क्या नताइज हो सकते हैं सर? असल में जब से तहरीक इंसाफ के बानी साहब जो हैं वो जेल में हैं तो तहरीक इंसाफ का जो सूबाई हमारी हुकूमत है तो उसका फोकस भी सिर्फ यही है कि उनको कैसे रिहाई दिलाई जाए जी। और इस हवाले से अगर आप देखें तो अल यमीन गंडापुर जब वज़ीर आला थे तो उन्होंने 2-3 अटैम्प्ट किए। बिल्कुल। इस्लामाबाद आए, वो उन्होंने वहाँ पे एहतजाज किया और जब से सोहेल अफरीदी साहब आए हैं तो ये भी इसी इनकी प्रायोरिटी यही है कि किसी तरीके से हम इमरान खान साहब को रिहा करवाएं। जी। अब मामला ये है कि
رہائی جو ہے وہ قانونی معاملہ ہے، اور جب تک آپ کے پاس دو ہی راستے ہیں، یا مزاحمت کریں یا مفاہمت کریں، بالکل اور اگر مفاہمت کرتے ہیں تو اس میں یہ ہے کہ آپ کے کیسز کچھ طریقے کے ساتھ وہ ختم ہوتے ہیں. اور ہم نے جو دیکھا ہے ماضی میں پالیٹکس میں کہ آپ اسٹیبلشمنٹ کے ساتھ زور و زبردستی نہیں کر سکتے کچھ بھی. بالکل اور آپ نے 9 مئی کر کے دیکھ لیا تو میرے خیال میں کہ اب آپشن تو محدود ہو گئے ہیں نا ان کے پاس. صحیح. اور بات چیت اگر کرنی ہے تو اس کے لیے پہلے تو یہ ہے کہ زبان بندی بھی ہونی چاہیے نا. بالکل. جیسے آپ نے کہا کہ جی ملاقات، تو وہ ایک ایشو یہ بھی تھا کہ جیل مینول یہ کہتا ہے کہ جو ملے گا وہ سیاسی گفتگو نہیں کرے گا. اور کورٹ نے بھی شاید یہ کہا تھا کہ واپسی پر کوئی پریس کانفرنس وغیرہ نہیں ہوگی، اس شرط پر ملاقات کی جا سکتی اب تھی. ان کی ملاقات ٹھیک ہے کافی دنوں بعد ہوئی. ملاقات کے بعد جب وہ باہر آئی ہیں نورین، انہوں نے وہاں پہ پھر انہوں نے یہی بات کر دی ہے. تو سیاسی گفتگو جو ایک دفعہ بات ہوئی تھی کہ نہیں ہوگی، وہ پھر ہو گئی. صحیح. پھر اس کے بعد ہم دیکھتے ہیں کہ جناب وہ ٹویٹ بھی آ جاتی ہے. تو جو اگر آپ ٹویٹ کو دیکھیں تو جو الفاظ ہیں یا جو اس کا ایک وہ ہے، تو وہ بڑا جارحانہ اور ایک اشتعال دلانے والا ہے. تو میرے خیال میں کہ اگر تحریک انصاف یہ سمجھتی ہے کہ وہ دباؤ کے ذریعے اگر یہ کرے گی تو میرا نہیں خیال کہ کوئی راستہ نکلے گا اس سے، بلکہ لگتا تو یہ ہے کہ ان کی پریشانیاں مزید بڑھ جائیں گی. تو پھر پریشانیاں سر، جیسے وہ بات بھی چل رہی تھی گورنر رول کے حوالے سے یا صوبائی حکومت کا خاتمہ، تو اگر یہ ایجیٹیشن والی پالیسی برقرار رہتی ہے مزید، اور لوگوں کو جس طرح بھڑکایا جا رہا ہے اپنے فیلڈ مارشل کے حوالے سے کہ جو کچھ ہو رہا ہے تحریک انصاف کے ساتھ، بانی کے ساتھ، اس کی بیوی کے ساتھ، یہ سب کچھ ان کی ایما پر ہو رہا ہے، تو اس سے کیا لوگوں کی طرف میسج جا رہا ہے اداروں کے حوالے سے؟ تو ادارے اس کو کس طرح دیکھ رہے ہوں گے؟ دیکھیں نا، یہ جو ٹکراؤ کی پالیسی ہے نا، یہ تو مطلب اگر آپ ٹویٹ سے دیکھ لیں تو آپ کو سمجھ آتی ہے کہ یہ ٹکراؤ کی پالیسی جاری رہے گی. اب دو چیزیں ہیں، ایک ہے فزیکل جو ٹکراؤ ہوتا ہے، جیسے کہ یہ کل یہ لوگ نکلے تھے اور یہ امکان تھا کہ یہ لوگ جائیں گے پنڈی کی طرف بڑھیں گے، لیکن پھر نہیں گئے. صحیح. اور یہ اٹک کے پاس، ثوابی کے پاس رک گئے، پنجاب کی جانب نہیں گئے. اور یہی ہم دیکھ رہے ہیں کہ پنجاب حکومت بھی اور وفاق جو تھی وہ بڑی خاموشی سے اور بڑے سکون سے تھی کہ ان کو اندازہ تھا کہ یہ لوگ وہاں نہیں آئیں گے. صحیح. اور یہ لوگ اگر اسلام آباد اور وہاں پہ آئے بھی تو وہ چند دن کے لوگ تھے، زیادہ لوگ نہیں تھے. پھر وہاں ملاقات بھی ہو گئی. تو میرا خیال میں کہ اگر ظاہر اسٹیبلشمنٹ جو ہے اس پر کوئی اس وقت پریشر نہیں ہے، نہ کوئی انٹرنیشنل پریشر ہے، نہ کوئی انٹرنل کوئی ان کو ایشو ہے کہ جہاں ان کی ضرورت ہو نا. صحیح. اور نہ ہی ان کو یہ ڈر ہے کہ یہ لوگ نکلیں گے. اور اگر یہ لوگ نکلیں گے تو میں بار بار یہ کہتا ہوں کہ دیکھیں 9 مئی ہوا تھا، وہ آج تک جان نہیں چھوڑ رہا. تو اگر یہ نکلے تو پھر ایک اور نئی 9 مئی بھی ہو سکتا ہے. اگر انہوں نے نہ کیا اور کسی نے جان بوجھ کے اس کے اندر ہی کوئی بعض اوقات آ جاتے ہیں انتشار پھیلانے والے لوگ. بالکل. تو اگر وہ آ جاتے ہیں اور اسی طرح اڈیالہ پہ حملہ ہو جاتا ہے یا کسی ہائی کورٹ پہ حملہ ہو جاتا ہے تو پھر ان کے لیے جان چھڑانا مشکل ہو جائے گا. میرا خیال ہے کہ یہ چیز ان کو بھی سمجھ آئی ہوئی ہے. اگر آپ دیکھیں تو کل سہیل آفریدی صاحب جو تھے وہ پشاور میں تھے، وہ نکلے ہی نہیں پشاور سے. اچھا سر، اس کا جو ریزن بتایا جا رہا ہے شاید امریکی کونسل جنرل یا سفیر وغیرہ آئے ہوئے تھے، ان کی کوئی ملاقات تھی. وہ دیکھیں نا اگر آپ کی ملاقات کرنی ہو تو وہ تو کونسلر جنرل جو ہے وہ تو کوئی اتنا بڑا آدمی نہیں ہوتا، اس کو تو آپ بعد میں بھی کر سکتے ہیں، پہلے بھی کر کے نکل سکتے ہیں. اگر صبح 9 بجے بھی کرتے پھر بھی نکل آتے. صحیح. اور یہاں سے ان کے قافلے تو 12 بجے نکلے ہیں، پھر وہ تقریباً 2-3 بجے جا کے وہاں بیٹھ گئے، ثوابی بیٹھ گئے. کوئی 2-2.5 ہزار لوگ ہوں گے، 2,000 کے قریب. پھر وہ شام 8-9 بجے تک بیٹھے رہے. تو وہ روڈ بند رہا، لوگوں کو پریشانی ہوئی، تو اور حاصل وصول تو کچھ نہیں ہوا نا. اچھا تو معاملہ یہ ہے کہ جی خبریں ہمارے پاس یہ بھی آ رہی ہیں کہ سہیل آفریدی صاحب جو ہیں وہ کارکنان جو بار بار اسلام آباد کی طرف اٹیمپٹ، جیسے گنڈا پور صاحب نے کیا، آپ نے بھی ذکر کیا، تو اس سے جو تھکے ہوئے تھے یا ایسا کہیں کہ 9 مئی کے بعد جو پارٹی کے کارکن پیچھے ہٹ گئے تھے، کہا یہ جا رہا ہے کہ ان کو چارج کر رہے ہیں اور 7 دسمبر کو پشاور میں کوئی بڑا جلسہ ہے، اس کی بھی تیاری ہو رہی ہے. تو آپ ہمیں بتائیں گراؤنڈ ریئلٹیز کیا ہیں؟ تحریک انصاف 9 مئی کے بعد لوگوں کا کہنا ہے کہ مزید ابھی مضبوط ہونا شروع ہوئی ہے نئے وزیر اعلیٰ کے بعد، تو کیا واقعی اس طرح کی صورتحال ہے؟ جلسے کی تیاریاں کیسی ہیں؟ اور کہا یہ بھی جا رہا ہے کہ یہ جلسہ اگر کامیاب ہو گیا تو پھر آنے والے دنوں میں وہ گنڈا پور کی طرح اسلام آباد کی طرف کوئی مارچ یا اس طرح کا کوئی اٹیمپٹ کر سکتے ہیں.
دیکھیں صوبے کے اندر ایک جلسہ کرنا کوئی بڑا ایشو نہیں ہے. ابھی 26 تاریخ کو انہوں نے ایک جلسہ کیا پشاور میں اور شہداء کے حوالے سے، تو اس میں تو کوئی لوگ ہی نہیں آئے. سارے 2000 یا آپ زیادہ کر لیں تو زیادہ ہوں گے، تو کتنے ہوں گے، مطلب اتنے لوگ نہیں آئے. صحیح. اب لوگوں کو بھی سمجھ آ رہی ہے کہ اگر پشاور میں جلسہ کرنا ہے تو کر لیں، آپ کوئی فرق نہیں پڑتا، آپ کیا کتنے لوگ لے آئیں گے، لے آئیں. لیکن اصل معاملہ یہ ہے نا کہ امتحان تب آئے گا جب آپ کہیں گے کہ یہ ہم جاتے ہیں پنڈی یا اسلام آباد مارچ کے لیے، تو پھر وہ صورتحال دیکھنے والی ہوگی. اس دفعہ وہ ایک پہلے تو فرینڈلی فائر ہوتا تھا نا، کہ راستہ دے دیا، پنڈی تک پہنچ گئے، اسلام آباد پہنچ گئے، پھر وہاں سے بھی راستہ دے دیا اور آپ نکل گئے ادھر ادھر. اس بار تو مرکز نے بڑا واضح کہہ دیا ہوا ہے، اور پنجاب گورنمنٹ نے بھی بڑا واضح کیا ہوا ہے کہ اس مرتبہ جو ہے ٹھیک ٹھاک جو ہے نا، ہم آپ کو آپ کے ساتھ ملیں گے اس طرح، اور مطلب اس دفعہ جان چھڑانا مشکل ہو جائے گا. تو میرا نہیں خیال کہ ابھی بھی کوشش یہی ہو رہی ہے. پی ٹی آئی میں اصل میں دو گروپس ہیں نا. جی. ایک گروپ جو ہے وہ یہ چاہتا ہے کہ کوئی بات چیت ہو، کوئی راستہ نکلے تاکہ کوئی معاملات طے ہو سکیں. جو دوسرا گروپ ہے یار، اب جیسے ہم دیکھتے ہیں سہیل افریدی ہو گیا، اس طرح ینگ جو لوگ ہیں وہ کہتے ہیں کہ نہیں، ہم کوشش کریں اور ہم کو جائیں وہاں پہ، پریشر بلڈ کریں اور زیادہ سے زیادہ لوگوں کو لے کے جائیں. تو وہ دونوں جانب مطلب ان کے آپس میں بھی ابھی اتفاق نہیں ہے کہ کیا طریقہ نکالا جائے. پھر یہ ہے کہ جانے کا رسک ہے، اگر آپ جاتے ہیں وہاں سے جو ہے نا وہ ٹھیک ٹھاک آپ کی ٹھکائی ہو جاتی ہے، اور وہاں پہ پھر وہ ابھی بھی اتنے پرچے ہیں ان کے اوپر، تو اور مزید پرچے ہو جائیں گے. صحیح. تو اس سے بھی اگر آپ یہ دیکھ لیں نا کہ ماضی میں بھی ہم نے دیکھا کہ طاہر القادری صاحب آئے، یا مولانا فضل الرحمان صاحب آئے، یا عمران خان صاحب آئے، صحیح. تو کوئی مسئلہ تو حل نہیں ہوا نا، وہ بیٹھے رہے پھر چھوٹ کے چلے گئے. تو اگر ایک جگہ پہ یہ بیٹھ بھی جاتے ہیں نا، تو کوئی حکومت پہ کوئی پریشر اس طرح بلڈ نہیں ہوتا جب تک کہ پورا پاکستان آپ بند نہ کر دیں. وہ ہو یا ابھی یہ جیسے. آپشن ہے جی بالکل. کہ پورا پاکستان اگر بند کیا جائے اور آخر میں آ کے جو ہے نا مذاکرات پر بات آ جائے، تو وہ ایک آپشن ہوتا ہے. ظاہر ہے پریشر بلڈ کرنا ہے نا آپ نے، بالکل. ورنہ تو کوئی دوسرا راستہ نہیں ہے کہ آپ جائیں گے اور حملہ کر کے آپ. علی امین صاحب نے بڑی اچھی بات کی تھی، اس نے کہا تھا کہ میں تو مظاہرہ ہی کر سکتا ہوں نا، میں یہ تو نہیں کر سکتا کہ سیڑھیاں لے کے جی. اور جی. جاؤں اور اڈیالے پہ حملہ کر دوں اور اندر سے عمران خان صاحب کو نکال کے لے آؤں. تو ایسا ممکن نہیں ہے نا. آپ بلڈ کریں پریشر، اس کے بعد آپ بات چیت کی طرف چلے جائیں. بالکل. یہی ایک آپشن ہے، اور تو کوئی اس طرح آپشن نہیں ہے نا. اور یہ والے آپشن شروع سے ڈسکس ہو رہے ہیں، جیسے آپ نے فرمایا کہ ہم محترمہ کا دور دیکھتے ہیں، این آر او ہوتا ہے، جو تاریخ میں ہم دیکھتے ہیں. ایون جب جنیجو صاحب وزیر اعظم تھے اس زمانے میں کانفرنس ہوئی آل پارٹیز، اس میں محترمہ کی شرکت یا جنیجو صاحب شریک ہوئے تھے، تو بات چیت سے ہی دروازے نکلتے ہیں. یہاں پر ایسی صورتحال نظر نہیں آ رہی، اور مسلسل وہی ہے کہ ٹکراؤ والی پالیسی ہے. تو یہ جیسے آپ نے کہا کہ امکانی طور پر جیسے ایک تاثر دیا جا رہا ہے کہ شاید لوگوں کو تیار کیا جا رہا ہے، ٹھنڈ جیسے کم ہوگی، پھر رمضان کے بعد کوئی بڑی تحریک ہوگی. تو اس بیچ میں ہم نے دیکھا کہ گورنر رول کی بھی باتیں شروع ہو گئی. تو آپ کو لگتا ہے کہ وہ گورنر رول واقع لگنے جا رہا ہے، یا اس میں حکومت سنجیدہ ہے، یا صرف یہ دھمکی کی حد تک ہے تاکہ یہ تھوڑا ٹھنڈے ہوں یا پیچھے ہٹیں؟ نہیں، میرا نہیں خیال کہ کوئی جو سیریس اٹیمپٹ ہوا ہے کہ گورنر راج نافذ کیا جائے. صرف ایک آپشن ہے، اور وہ آئین میں ہے، آئین سے ماورا نہیں ہے. لیکن اس کے لیے پھر یہ ہے کہ آپ کو 2 مہینے میں صوبائی اسمبلی سے اس کی ویلیڈیشن کرانی ہوتی ہے. تو وہ تھوڑا سا ایشو ہوگا. دوسرا یہ ہے کہ آپ گورنر راج نافذ کریں گے تو وہ لانگ اس میں اب نہیں ہوگا، لیکن یہ ہے کہ پھر ایک بہت بڑا کریک ڈاؤن ہوگا. صحیح. جس میں مطلب ہے کہ اگر آپ ان کو اندازہ ہو کہ ہمارے پاس یہ ٹائم فریم ہے، اس کے اندر ہم نے سب کچھ کرنا ہے، تو میرا نہیں خیال ہے کہ حکومت اس تک جائے گی. لیکن صرف ان کو ایک آپشن کے طور پر رکھا گیا ہے کہ بھئی اگر آپ نے مس بیہیو کیا، اور وہ اس وجہ سے کہا گیا تھا کہ اگر یہ لوگ مثال کے طور پر، یہ تو بات اس دن ہوئی تھی جس دن انہوں نے ایک دن بعد جانا تھا پنڈی کی جانب. صحیح. تو وہ اس تناظر میں ہوا تھا کہ کوئی حالات ایسے ہو جاتے ہیں جہاں پہ صوبائی حکومت جو ہے وہ لوگوں کو لے کے آتی ہے اور پورے بندوبست کے ساتھ پنجاب پہ حملہ کرتی ہے یا اسلام آباد کی جانب آتی ہے. تو پھر وہ یہ تھا کہ ان کو روکنے کے لیے گورنر راج نافذ کر کے ان کو یہاں پہ روک دیا جائے. وہ ایک آپشن تھا. دوسرا یہ تھا کہ اگر آپ نے دیکھا ہو کہ پورے پنجاب میں، سندھ میں، بلوچستان میں مہاجرین کو نکالا جا رہا ہے. بالکل.
جبکہ دہشت گردی جو ہے خیبر پختونخوا میں زیادہ ہے، یہاں پہ جتنے کیسز ہیں 90% اس میں افغان مہاجرین شامل ہیں. تو یہ بھی ایک آپشن تھا کہ گورنر راج نافذ کریں، اور چونکہ یہ صوبائی حکومت تعاون نہیں کر رہی تو صحیح. 2 مہینے میں افغان مہاجرین کو یہاں سے نکال دیا جائے. یہ ایک آپشن اس میں ہے، لیکن وہ ایک ڈفرینٹ آپشن ہے کہ بھئی اگر آپ صرف اس وجہ سے کرنا چاہ رہے ہیں کہ جی صوبائی حکومت جو قومی پالیسی ہے اس پر عمل نہیں کر رہی، تو ہم یہ عمل درآمد کے لیے ہم 2 مہینے کے لیے گورنر راج نافذ کر دیتے ہیں. صحیح. تو ابھی تو جتنے لوگ سندھ سے آپ نکال رہے ہیں، پنجاب سے، تو وہ آ کے پشاور میں رہ رہے ہیں، یہاں خیبر پختونخوا میں آ کے یہاں پہ انہوں نے گھر لے لیے ہیں، بیٹھے ہوئے ہیں یہاں اور پہ بیانات خاموشی آگے سے. کہ دوسرے صوبوں سے نکال رہے ہیں، کے پی کے گورنمنٹ ان کو تحفظ دے رہی ہے سیکیورٹی بالکل اداروں یہ کی طرف بات سے. دیکھیں نا، وزیر داخلہ صاحب نے یہ بات بڑی کلیئر کر دی کہ دیکھیں ہم نکال رہے ہیں، یہ رکھ رہے ہیں، تو ایسی پالیسی پھر نہیں چل سکتی. تو بعض کسی خاص پوائنٹس کے لیے آپ یعنی سیکیورٹی کا معاملہ ہے اور مہاجر ادھر ہی ہیں، تو اس حوالے سے آپشن میں نے کہا نا کہ موجود ہے، لیکن اس آپشن کو آخری آپشن رکھا گیا. میرا خیال ہے ابھی فی الحال اس پہ عمل کا کوئی اتنا چانسز نظر نہیں آ رہے. بالکل. اور سر جیسے آپ نے امن امان کا ذکر کیا، تو بالکل ہم بھی دیکھ رہے ہیں ایک طرف وفاقی حکومت کے بیانات یا پالیسیز ہیں، دوسری طرف صوبائی حکومت، لیکن اس بیچ میں خیبر پختونخوا کے لوگ بھگت رہے ہیں، سیکیورٹی فورسز کے جوان ہو، بیوروکریسی ہو، اسسٹنٹ کمشنر، دوسروں پہ حملے، جیسے کل پرسوں بھی ایک حملہ ہوا ہم دیکھ رہے ہیں. تو اس بیچ میں یہ جو ٹکراؤ دو وفاق اور صوبے کے درمیان ہے یا اداروں کے درمیان بھگت لوگ رہے ہیں، دہشت گردی کے واقعات ہم دیکھ رہے ہیں، اس کا دہشت گرد فائدہ لے رہے ہیں. تو یہ پالیسی کب تک جاری رہے گی؟ لوگوں کی جانیں جا رہی ہیں، صوبائی حکومت کوئی تعاون کرنے کے لیے تیار نہیں، اور صوبائی حکومت نہ گورننس پہ کوئی فوکس کر رہی ہے، نہ امن امان پر کر رہی ہے. ان کا مقصد لگ یہی رہا ہے کہ ان کا بھی ایک ہی ہے، وہ ہے خان صاحب کو چھڑانا، جو کہ احتجاج سے تو شاید باہر آ نہیں پائے. تو یہ کب تک چلے گا؟ لوگوں کی جانیں جا رہی ہیں، اس طرف فوکس کیوں نہیں ہے؟ اور لوگوں کی طرف سے بھی کوئی ڈیمانڈ نظر نہیں آ رہی. جیسے اب میں نے کہا نا افغان مہاجرین پر ان کے درمیان اختلافات ہیں، اسی طرح یہ جو پالیسی ہے کہ ہم نے آپریشنز کرنے ہیں، اس پر بھی اختلاف ہے. وہ کہتے ہیں، یہاں پی ٹی آئی کہتی ہے کہ ہم نے مذاکرات کرنے ہیں، مرکز کہتا ہے کہ ہم نے آپریشنز کرنے ہیں. صحیح. سہیل افریدی صاحب نے یہی کہا تھا کہ میں آؤں گا تو میں فوج کو واپس بھیج دوں گا، بالکل. لیکن ابھی تک تو بھیج نہیں سکے، اور نہ انہوں نے کوئی کارروائی اس طرح کی ہے، سوائے صوبائی اسمبلی میں قرارداد منظور کی ہے اور کابینہ میں وہ کیا، لیکن کوئی عملی قدم نہیں اٹھایا ابھی تک. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ دونوں حکومتیں جب ایک پیج پہ نہیں ہوں گی تو دہشت گردی تو بڑھے گی نا. بالکل. آپ دیکھ لیں اسسٹنٹ کمشنر کل ہی شہید ہوئے ہیں، انہی کا ایک دوست اسسٹنٹ کمشنر باجوڑ میں شہید ہوا بالکل. 1 مہینہ پہلے. اور آج بھی ڈی اے خان میں ایک پنیالہ روڈ پر ہماری جو پولیس کی وین تھی اس کو نشانہ بنایا گیا، 3 جوان شہید ہوئے ہیں. کل ڈی اے خان میں 3 جوان شہید ہوئے، اسی طرح 2 دن پہلے بنو میں ہوئے. تو یہ مطلب آپ ڈیلی روٹین میں جو ہے نا ہمارے سیکیورٹی فورسز کے جوان جو ہیں، فوج کے، پولیس کے، شہید ہو رہے ہیں. تو اب یہ ہے کہ وہ جو ٹیررسٹ مطلب آگے کے زمانے میں جب یہ ان کو نکالا گیا تھا، اگر آپ کو یاد ہو تو آپریشنز ہوئے تھے تو پورا صوبہ صاف ہو گیا تھا. ایسے ہی ہے. بالکل سر. بعد میں 2022 میں ان کو پھر دوبارہ لایا گیا، لوگ آگے بات وہ بھی چل رہا ہے، کہتے ہیں جی عمران خان صاحب کی حکومت میں لائے گئے تو وہ پھر دوبارہ آگے ہوئے ہیں. تو اب اگر یہ آپریشن کرتے ہیں تو جب وہ لوگ آبادیوں میں چھپ جاتے ہیں اور جب کوئی کارروائی ہوتی ہے تو اس میں بے گناہ شہید ہو جاتے ہیں، تو پھر ایک علیحدہ ایشو بن جاتا ہے. پی ٹی آئی پھر اس کے اوپر احتجاج شروع کر دیتی ہے. تو اب یہ ہے کہ دیکھیں نا، جب تک صوبائی حکومت، انتظامیہ، پولیس آپ کے پاس نہیں ہوگی، ایسے ہی. ان کو آپ آبادیوں میں کس طرح آپ کارروائی کر سکیں گے؟ بہت مشکل کام ہے. اور پھر اگر آپ دیکھ لیں سرحد پر سے تو ہماری چوکیاں جو ہیں وہ 25-25 کلومیٹر پر ہیں، تو 25 کلومیٹر درمیان میں بہت بڑی جگہ ہوتی ہے. صحیح. تو دہشت گرد جو ہیں بڑے آرام سے وہاں سے آ جاتے ہیں. تو وہ اس طرح باہر کا کوئی امکان ہے سر کہ اس معاملے پر ہی کوئی تعاون ہو صوبائی حکومت کا وفاق کے ساتھ، اداروں کے ساتھ، کہ آؤ مل کر امن امان کی صورتحال کو بہتر کریں، لوگ جو ہے سکھ کا سانس لیں، امن امان کی صورتحال بہتر ہو؟ کوئی چانس نظر آ رہا ہے سر؟ اصل میں جو عمران خان صاحب کا جو ہے نا سیاست کا، وہ اس میں اس کی جانب نہیں دیکھنا چاہ رہے. وہ صرف ایک ہی بات کرتے ہیں کہ یہ حکومت جو ہے وہ اللیگل ہے اور غیر قانونی انہوں نے قبضہ کیا ہوا ہے، اور عاصم منیر صاحب کے حوالے سے وہ بات کرتے ہیں. تو میرا خیال میں کہ جب تک عمران خان صاحب کوئی ان کو ڈائریکشن نہیں دیں گے تو کس طرح سہیل افریدی کر سکتے ہیں بات چیت؟
صحیح. لیکن تو وہی یہ حکومت ہم پالیسی دیکھتے ہیں جب سینیٹر منتخب کروانے ہوتے ہیں تو انہی پارٹیوں کے ساتھ بیٹھ جاتے ہیں, بات چیت بھی ہوتی ہے. جب لوگوں کی جان کا مسئلہ آتا ہے, امن امان کا, سیکیورٹی کا, تو اس پر یہ بیٹھنے کے لیے تیار نہیں. تو یہ بھی ایک دوہری پالیسی یا دوگلی پالیسی نہیں ہم اس کو کہہ سکتے سر؟ ہاں جب ان کو ضرورت ہوتی ہے تو پھر تو یہ بیٹھ جاتے ہیں نا ساتھ, لیکن جب اب اس 2-3 میں نے آپ کو ایشوز بتا دیے نا کہ ان ایشوز پر یہ لوگ جی وفاق کے ساتھ تعاون کے لیے تیار نہیں ہیں. اور ان کا ایک جو ایشو ہے نا یہاں پہ وہ یہ بھی ہے کہ یہ سمجھتے ہیں, اور عمران خان صاحب یہ کہتے ہیں کہ جب این پی نے اسی طرح وفاق کے ساتھ یا اس وقت دہشت گردوں کے خلاف کارروائی کی سپورٹ کیا تھا تو بعد میں ان کے 1000 سے زیادہ لوگوں کو شہید کر دیا گیا تھا نا. بالکل. تو یہ کہتے ہیں کہ جی ہم کیوں اس پنگے میں ہاتھ ڈالیں گے, کل کو یہ ٹی ٹی پی والے ابھی تک تو ہمیں انہوں نے کچھ نہیں کہا, اور یہ واحد پارٹی ہے جس کو کچھ نہیں کہا انہوں نے, صحیح. اس پر کوئی حملہ نہیں ہوا. تو ان کا یہ کہ اگر ہم یہ کرتے ہیں اور کل کو یہ جو طالبان ہے وہ ہمارے خلاف نہ شروع ہو جائیں, تو یہ اس خوف سے بھی یہ لوگ جو ہے نا سیم پیج پہ نہیں آ رہے. ٹھیک, بہت بہت شکریہ سر, آپ نے ہمارے وقت نکالا. ارشد عزیز ملک صاحب, سینئر جرنلسٹ, پشاور منجھا, انہوں جو موقف جو ساموں ہے. برحال ہکڑی ॻाल्हि त वाज़े आहे त दहशत गर्द कॾहिं बि कंहिंजा साथी या ख़ैर ख़ार नथा थी सघनि, ऐं जेकॾहिं PTI इहो सम्झे थी त उन्हनि जे ख़िलाफ़ु ऑपरेशन न कंदा त हीअ उन्हनि खे कुझु न चवंदा. त उनजी हिकिड़ी तारीख़ आहे डिघी. इहे ई तालिबान कीअं अफ़गान जहाद जो हिसो थिया, पाकिस्तान कीअं उन्हनि खे ट्रेन कयो हुयो, त हाणे कंहिंखां लिकल ॻाल्हि कोन्हे. हमीद गुल खां वठी मुख़्तलिफ़ जेके असांजा सिक्योरिटी फोर्सिस जा सरबराह रहिया आहिनि या अॻवान, उन्हनि जा बयान इंटरव्यू रिकॉर्ड जो हिसो आहिनि, अमरीका जा बयान. त उहे पाकिस्तान जी फोर्सिस सां अॼु गॾु कोन बीठा आहिनि, जवाननि ते हमला कनि पिया. त तहरीक इंसाफ़ वारनि खे कीअं छॾींदा. इवन कराची में ANP जॾहिं इतिहादी हुई त उन्हनि जो हिकिड़ो ताउन थियो हो तालिबान सां खणी चऊं या इन्हनि दहशत गर्दनि सां. उनखां पोइ ANP जी पूरी क़यादत सां उन्हनि छा कुझु कयो. सो दहशत गर्द कॾहिं बि कंहिंजो साथी नथो थी सघे, ऐं उन्हनि जो ख़ात्मो ज़रूरी हूंदो आहे, तॾहिं अमन अमान बहितर थी सघे थो. बहरहाल ॻाल्हि उहा ई आहे त मुसलसल तहरीक इंसाफ़ टकराव वारी पॉलिसी ते हले पई. हींअर ताईं त उन्हनि खे तमामु घणो नुक़सानु थियो आहे, ऐं इदारनि खे हू जीअं झुकाइणु चाहिनि पिया उन में त नाकाम आहिनि. छा अॻिते इहा पॉलिसी उन्हनि जे लाइ फ़ाइदेमंद थींदी या बहितर उन्हनि जे लाइ ॾुखिया ॾींहं अची सघनि था, उन ते पाण वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं. पर हिते वक़्तु पियो मुख़्तसिर ब्रेक जो. जी नाज़रीन, ब्रेक खां पोइ हिकु भेरो ॿीहर प्रोग्राम में अव्हांखे चऊं था भलीकार, ऐं पाण ॻाल्हि ॿोल करे रहियासीं मुल्क जी सियासी सूरत हाल जे हवाले सां, तहरीक इंसाफ़ जे टकराव वारी पॉलिसी जे हवाले सां. उन ते ई वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं समूरी सूरत हाल खे पाण सम्झण जी कोशिशि कंदासीं. सीनियर सहाफ़ी ऐं तर्जनिगार एजाज़ महर साहब हींअर असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि. एजाज़ साहब, तमामु घणी महिरबानी सर, अव्हां असांजे लाइ वक़्तु कढियो. कीअं था ॾिसो सर तहरीक इंसाफ़ जी जेका टकराव वारी पॉलिसी आहे, स्टिल पाण ॾिसूं पिया अञा ताईं उहा बरक़रार आहे. जॾहिं खां उन्हनि जो इक़्तिदार वियो, उन्हनि जी क़यादत जेलनि में वई, ऐं हींअर 28 ॾींहंनि खां मुलाक़ात कोन पई थी, त ॼण पाकिस्तान जो सभ खां वॾो मसइलो हो त ख़ान साहब सां घर भातियुनि जी अॻवाननि जी मुलाक़ात थिए. मुलाक़ात थी त ॿुधायो वियो त इहा इन ख़ातिरी ते मुलाक़ात थी हुई, वापसी ते का पॉलिटिकल ॻाल्हि ॿोल कोन थींदी. पर उहा बि थी, न रुगो पॉलिटिकल ॻाल्हि ॿोल थी आहे, पर जेको ख़ान साहब जे नाले सां ट्विटर अकाउंट आहे उन तां जेको हिकिड़ो ट्वीट थियो आहे, उन में जेका ॿोली इस्तेमालु कई वई आहे फील्ड मार्शल जे हवाले सां, जंहिं मां इहो लॻे थो त हू पंहिंजी उन पॉलिसी ते अञा ताईं बरक़रार आहिनि. त इन खे ताक़तवर इदारा कीअं ॾिसंदा हूंदा या ईंदड़ ॾींहंनि में कहिड़ो इम्कानी रद्दमल उन्हनि जे तरफ़ां अची सघे थो, ऐं इन पॉलिसी खे कीअं था ॾिसो, उन फ़ाइदो ॾिनो आहे तहरीक इंसाफ़ खे या नुक़सानु? ॾिसो, मुंहिंजे ख़्याल आहे त हिन महिल ताईं त तहरीक इंसाफ़ खे उनजो को फ़ाइदो मूंखे थींदे नज़र नथो अचे, ऐं उनजे सख़्तियूं अञा वधियूं. ऐं जीअं तव्हां पाण चयो त जेको आहे 3 ॾींहंनि खां कंहिं बि अदालती हुकुम जे बावजूदि तोड़े हफ़्ते में 2 ॾींहं मुक़ररु आहिनि, त उन में वकील ऐं ख़ानदान जे लाइ हफ़्ते में 2 ॾींहं मुक़ररु कया विया आहिनि, त उहे मिलंदा उन सां जेल में. पर उन जे बावजूदि बि जेको आहे मुलाक़ात न थी ऐं सख़्तियूं वधी वियूं. त मुंहिंजे ख़्याल आहे त तहरीक इंसाफ़ वटि ज़ाहिर आहे त ॿियो हिन गिवन सिचुएशन में ॿियो को ऑप्शन बि कोन्हे. जेकॾहिं हू थोरो थधाइप वारी पॉलिसी अख़्तियार कंदा त हुननि ते डील जो इल्ज़ाम लॻंदो. त उहे ॿिन्ही तरफ़नि खां आहिनि जेको आहे त हिकिड़े मुसीबत में. जेकॾहिं थधाइप था कनि त उहे डील जो इल्ज़ाम लॻंदो, जेकॾहिं नथा कनि त वरी मथां सख़्तियूं थी वञनि.
त इहो पियो सिलसिलो हलंदो ऐं जेका तहरीक इंसाफ़ जी हिन मौजूदा सिचुएशन में पॉलिसी आहे मुंहिंजे ख़्याल आहे त कंहिं बि पार्टीअ जी अहिड़ी पॉलिसी हुजणु घुरिजे अनटिल ऐं अनलेस कंहिं सॉलिड मामलनि ते जेको आहे का ॻाल्हि ॿोल नथी थिए या का अहिड़ी गारंटी नथी मिले या अहिड़ी क़िस्म जी का अंडरस्टैंडिंग डेवलप नथी थिए त तेसिताईं मुंहिंजे ख़्याल आहे त इहो एग्रेसिव पॉलिसी PTI खे सूट करे थी उहा जारी रखंदी। मतिलबु उन्हनि खे लॻे थो को फ़ाइदो थींदो, हींअर ताईं त कोन्ह थियो आहे, न को इदारा पोइते था हटनि, न को हुकूमत उन्हनि जे आॾो को झुके थी, सख़्तियुनि में त मुसलसल वार थिए थी, 9 मई जे केसनि में माण्हू नाइल थियनि था, क़यादत अञा ताईं जेलनि में आहे, त इन पॉलिसी सां अञा ताईं को फ़ाइदो न थियो आहे सर? ॻाल्हि इहा आहे त घटि में घटि इहो त आहे न त पार्टी इंटेक्ट आहे ऐं पार्टी में का डिवीजन कोन्हे का या पार्टी जे अंदरां मुखालफ़त कान्हे का खुलम खुला ऐं जेकॾहिं अहिड़े क़िस्म जी शइ थींदी त उन सां पार्टी कमज़ोर थींदी ऐं अल्टीमेटली जेकॾहिं तव्हांखे कुझु मिले बि कुझु न ऐं तव्हां पंहिंजी पार्टी जो फोरम बि जेको आहे कमज़ोर कयो त मुंहिंजो ख़्याल आहे त उहो PTI वारा बहितर सम्झनि था त जेकॾहिं हिननि खे हिन फोरम तां फ़ाइदो नथो मिले त उनजो इहो मतिलबु हरगिज़ कोन्हे त हू जेकॾहिं अहिड़ा पॉलिसी बिना कंहिं अंडरस्टैंडिंग जे जेकॾहिं ख़तमु था कनि त उन सां उन्हनि खे पार्टी में वॾो लॉस थींदो। बिल्कुलु। अच्छा, जेको कल्ह वारो ट्वीट आहे उनमें बि ॾिसूं था त जेको हिकिड़ो बयानियो ठाहिण जी कोशिशि कई पई त ख़ान साहब सां उनजी घरवारी सां या तहरीक इंसाफ़ सां जेको कुझु थिए पियो उनजे पुठियां फील्ड मार्शल साहब यानी सिधो उन्हनि त जेके लफ़्ज़ यूज़ कया आहिनि पाण ज़ाहिर आहे त उहे हिते इस्तेमालु नथा करे सघूं, त माण्हुनि जी जेका ज़हन साज़ी तहरीक इंसाफ़ जी क़यादत करे पई इदारनि जे हवाले सां या इदारनि जे सरबराह जे हवाले सां, त इदारा उनखे कीअं ॾिसंदा हूंदा, कहिड़ी नज़र सां ॾिसंदा हूंदा, छाकाणि त माज़ी त असीं ॾिसूं था त ज़ाहिर आहे अहिड़ी कंहिं बि हरकत खे इवन बयान खे को सुठो न वरितो वेंदो आहे। डेफिनेटली उहो इदारा बि हिनखे को पॉज़िटिव त कोन वठंदा ऐं मे बी तहरीक इंसाफ़ इहो सम्झंदी हुजे त उन में ग्रुपिंग आहे या कोई अहिड़ा माण्हू आहिनि जेके उन्हनि जी राय सां सहमत कनि था, जेका उन्हनि जी दावा बि रही आहे त कुझु फ़ौज जूं रिटायर्ड फैमिलीज़ जेके आहिनि उहे इवन कुझु हाज़र सर्विस जेके आहिनि PTI खे सपोर्ट करण जी दावाऊं साम्हूं ईंदियूं रहियूं आहिनि त उन तनाज़ुर में थी सघे थो त हिकिड़े शख़्स खे टारगेट करे माना इहो तासर ॾियणु चाहिनि त असां सॼी फ़ौज जे ख़िलाफ़ु न आहियूं पर हिकिड़े फ़र्द जे ख़िलाफ़ु आहियूं, पर पाकिस्तान में ईअं थींदो कोन्हे। जेसिताईं तव्हां वेठा आहियो उहिदे ते त तव्हां उन इदारे जा सरबराह आहियो ऐं बतौर सरबराह जेको आहे उहो उनजे ख़िलाफ़ु जेको आहे कोई बि को अहिड़ो क़दम न आहे खणंदो ऐं PTI माज़ीअ में उनजो तजुर्बो करे बि चुकी आहे पर उनजे बावजूद बि पंहिंजो हिकिड़ो हठ नथी छॾे पई ऐं उन पॉलिसी खे बरक़रार रखियूं थी अचे। ऐं नोटिफिकेशन वारे मामले खे बि जंहिं अंदाज़ सां पोर्ट्रे कयो पियो वञे जेके तहरीक इंसाफ़ जा हामी यूट्यूबर्स आहिनि या ॿिया सोशल मीडिया इन्फ्लुएंसर, त अञा ताईं वाक़ई ॾिसूं पिया त चीफ ऑफ डिफेंस फोर्सिस जो नोटिफिकेशन बि न पियो निकिरे ऐं उनजे पोयां जेका हिकिड़ी कहाणियूं ही बयानु कनि पिया उनजो लॻे थो को असरु थींदो हूंदो या उनजो रद्द-ए-अमल छा थी सघे थो इम्कानी? ॾिसो ॻाल्हि इहा आहे त हिननि जो त कमु ई इहो आहे जेके हिननि जा हामी आहिनि यूट्यूबर आहिनि या सोशल मीडिया ते जेके माण्हू वेठा आहिनि उहे पंहिंजी रेटिंग त उन्हनि खे बि घुरिजे न त अहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं जेको आहे जेसिताईं मुख़्तलिफ़ अबहाम खणी ऐं उन्हनि खे त हाणे शहबाज़ शरीफ़ साहब खे जो जहाज़ जो रुख़ मुड़ी वियो, हाणे हीअं थी वियो, हाणे बरतानिया बदर थी वियो, त अजीब क़िस्म जी जेको आहे त इहे कमेंट्री वेठा कनि त उन सां अल्टीमेटली ज़ाहिर आहे त हिकिड़ो को ख़ासि फ़र्क़ु त न पवंदो, बहरहाल जेके उन्हनि जा हामी आहिनि उहे वक़्ती तौर ते ख़ुशि ज़रूरु थींदा अहिड़े क़िस्म जी शयुनि सां। बाक़ी मूंखे नथो लॻे त को इन नोटिफिकेशन जे मामले ते जहिड़ी दावा ही कनि था पिया या हिननि जा हामी यूट्यूबर कनि था त अहिड़ी का मूंखे सदाकत कोन थी लॻे हुन में। ऐं उहा ई ॻाल्हि आहे त जेको दलील अचे पियो त भई नवाज़ शरीफ़ साहब पाण 27वीं तरमीम जे हक़ में वोट ॾेई आया जंहिंमें इहो उहिदो क्रिएट थियो हो त नवाज़ शरीफ़ छो रोकींदा, जीअं हिकिड़ो न अबसार आलम साहब जे वीलॉग खे ॿियनि खे वठी करे हिकिड़ो मौक़िफ़ बयानियो ठाहिण जी कोशिशि कई वई त बिल्कुलु बजादा फरमायो त को हूंदो कोन, बहरहाल डिले थियण सां सवाल त खोड़ पैदा थियनि पिया त उनजो नेट छा सबबु थी सघे थो जो इहो डिले पियो थिए नोटिफिकेशन? मां सम्झां हुनजो को हूंदो को प्रोसीजरल इशूज़ हूंदा, को एॾो वॾो इशू न आहे हुनखे। हाणे कॉन्स्टिट्यूशनल हिकिड़ी कवर मिली वियो आहे, उहो फॉर्मेलिटी आहे हिकिड़ी, उहो फाइल वर्क आहे, उहो पियो थींदो, उनजो को एॾो वॾो इशू त न आहे। अच्छा सर, हाणे 28वीं तरमीम पहिरें बि ॻाल्हाईसीं, उनजूं बि घणियूं ॻाल्हियूं थियनि पियूं ऐं अॼु बिलावल साहब जेका कराची में SIUT जे हवाले सां तक़रीब हुई उनमें बि ख़िताब कयो आहे, योम तासीस जे जलसे में बि उन्हनि चयो
त NFC सां या अरिड़हीं तरमीम सां छेड़छाड़ करणु ॼण त बाहि सां खेॾण जे बराबरि हूंदो। अॼु बि उन्हनि चयो त सिंध जा जेकॾहिं हक़ खसिया विया त सख़्तु रद्दअमल ईंदो। तालीम या आबाशी जेको पंहिंजो आबादी वारो खातो जेकॾहिं वफ़ाक़ वापसि वठे थो त या सूबनि सां नाइंसाफ़ी हूंदी त लॻे थो त पीपल्स पार्टी इन अहिड़नि मामलनि ते गॾु बीहंदी। नथी बीहे त पोइ जो मंज़रनामो कीअं थो नज़र अचे अव्हांखे? ॾिसो, हिन महिल ताईं त जेका पॉलिसी रही आहे, मिसाल पोएं दफ़े बि तव्हां ॾिठो त बिलावल साहिबु चयो त जेको आहे NFC सां हीअं थो थिए, फलाण थो थिए, ऐं प्राइम मिनिस्टर मूंसां ॻाल्हायो आहे ऐं असां CEC में जेको आहे डिस्कस कंदासीं। पोइ CEC जो इजलास बि थियो, उन में न थियो त उहो ई आख़िर गिव एंड टेक करे जेके शयूं करणियूं 27वीं तरमीम में उहे करे छॾियूं। ऐं उनखां पोइ जेको आहे त हिकिड़ी पंहिंजे लाइ फेस सेविंग उन्हनि ठाही त असां मुखालफ़त कईसीं, तॾहिं जेको आहे त हीअ डिले थी वई। त हाणे जेकॾहिं पीपल्स पार्टी बि हाणे बि त इन पोज़ीशन में आहे, जेकॾहिं उनजी मुखालफ़त करे थी ऐं पटो कढी बीहे थी त एतिरो आसान न हूंदो हुकूमत जे लाइ त हू ईअं करे सघे। त बहरहाल हिकिड़े जेको ही वफ़ाक़ जेके सबब थो ॼाणाए पियो तालीम खाते ऐं बहबूद आबादी वारे जेके खातनि खे खणण जा, त हिन महिल ताईं वफ़ाक़ इहो त ॿुधाए त हेतिरे अरसो जॾहिं खां वठी थियो आहे पाकिस्तान ठहण खां वठी त इहे खाता मर्कज़ में हुया, त उन सां कहिड़ो फ़र्क़ु पियो आहे? छा मुल्क में आबादी घटि थी सघी आहे या तालीम जेको आहे बहितर थी सघी आहे? त इहो वधि में वधि जेकॾहिं हुननि खे इहो आहे त असां जेको हिकिड़ी कूड़ी तारीख़ पढ़ायूं था माण्हुनि खे, त उहो निसाब जेको आहे हिकु जहिड़ो हुजणु घुरिजे ऐं उन में को फ़र्क़ु न अचे, त उहो निसाब जी हद ताईं तालीम तव्हां वठो। बाक़ी हायर एजुकेशन कमीशन बि तव्हां रखियूं वेठा हो, अञा स्कॉलरशिप बि तव्हां पाण डील था कयो, सिहत जो खातो सूबनि खे ॾिनो अथव, ड्रग रेगुलेटरी तव्हां पाण वटि रखियूं वेठा हो, प्राइस कंट्रोलिंग ऐं सॼी जेका आर्म ट्विस्टिंग आहे या कमाई जा ज़रिया आहिनि, त उहे जेके शयूं आहिनि मुंहिंजे ख़्याल में वफ़ाक़ जो रवैयो इहो ठीकु कोन्हे को। जेको अरिड़हीं तरमीम में जेके वज़ारतूं सूबनि खे ॾिनियूं वयूं आहिनि उहे हिकिड़ो सॼी पार्लियामेंट जो इतफ़ाक़ राय सां फ़ैसिलो, एॾी वॾी डेलिब्रेशन्स कॾहिं बि न थियूं, त उहो हिकिड़ो तके तौरे कयो वियो आहे। ऐं जेके मर्कज़ मज़बूत करण वारी हिकिड़ी जेका सोच रही आहे पाकिस्तान में, उन हमेशह वफ़ाक़ खे नुक़सानु पहुचायो आहे। त मुंहिंजो ख़्यालु आहे अञा ताईं उहे धुरियूं जेके आहिनि उहे पंहिंजी हठ ऐं हट छॾण लाइ तयारु कोन्हनि के। इन सां वफ़ाक़ नुक़सान ई खाईंदो, को जेको आहे त को हुनखे एॾो वॾो को फ़ाइदो कोन थींदो। सही। ऐं आबादी ते कंट्रोल तव्हां तॾहिं करे सघंदव उनजे वॾे में वॾो जेको अमल दरामद कराइण जे लाइ जेके फोर्सिस आहिनि उहे आहिनि सूबाई हुकूमतूं। ऐं सूबनि जो जॾहिं तव्हां NFC में आबादी जे बुनियाद ते वसीलनि जी विर्छ ख़तमु कंदव ऐं ॿियर जेके तव्हां जेके ॾियो था आबादी जे बेस ते शयुनि जी जेका वंड विर्छ कयो था, जेसिताईं उहे उनखे तव्हां डीलिंक न कंदव तेसिताईं तव्हांजी आबादी ते कंट्रोल मुमकिन न आहे। पोइ खातो वफ़ाक़ वटि हुजे या सूबे वटि हुजे। बिल्कुलु। ऐं ॾिसूं था त बयान ते थियंदा त UC लेवल ते इदारनि खे मज़बूत कयो या अख़्तियारनि जी हेठी सतह ते मुंतक़िली थिए। ॿिए पासे वरी असांखे नज़र अचे पियो त ज़ाहिर उहो खाता वापसि हिकिड़ा जेके वफ़ाक़ मिलणा उहे बि कोन मिलिया, हाणे ॿिया बि कयूं पियूं वञनि। त अवां 27वीं तरमीम जो हवालो ॾिनो त पीपल्स पार्टी मुखालफ़त बि कई, आख़िर में सपोर्ट बि कई। हीअ त वॾो मसइलो आहे, NFC जो कट हुजे सूबनि जे हिसे जो या खाता वापसि वञणु। इवन ॻाल्हियूं त नवनि सूबनि जूं बि थियनि पियूं, इहे बि ख़बरूं हलियूं त जेका नेशनल डिफेंस यूनिवर्सिटी में तकरीब थी फील्ड मार्शल साहब जी, उनमें बि वाज़े इन ॻाल्हि जी प्रचार कई वई त नवां सूबा ठहणु खपनि। त पोइ इहे त इंतिहाई सख़्तु मामला हूंदा, त पोइ उन ते पीपल्स पार्टी को पटो कढी जीअं चओ त बीहंदी या वाक़ई हिते बि कॉम्प्रोमाइज़ करे वेंदी, त पोइ इन वटि दलील कहिड़ा हूंदा? ॾिसो, ॻाल्हि इहा आहे त उहो चवंदा माण्हुनि खे ॾेखारण जे लाइ त भाउ असां मुखालफ़त कईसीं पर असांजी ॻाल्हि न हली। अंदरूनी खाना वधि में वधि ईअं बि करे सघनि था न। ज़ाहिर आहे त हीअ पंहिंजा पॉलिटिकल स्टेक त नथा विञाए सघनि न, ऐं ज़ाहिर एस्टेब्लिशमेंट सां जहिड़ो बि नथा अफोर्ड करे सघनि। हाणे जेका हुननि जी पॉलिसी आहे त उहो अवाम बदिरां एस्टेब्लिशमेंट सां कुल्हे ते चढ़ी इक़्तिदार में अचिबो ऐं अवाम जो आसिरो न आहे, नई अवाम जी ॻाल्हि जी का अहमियत आहे, वोट जी का अहमियत आहे। त उहे ॿई धुरियूं जेको आहे त सम्झी चुकियूं आहिनि। ऐं हाणे सियासी पार्टियुनि में जेके इक़्तिदार जे ख़ातिर इहो रेस लॻी पई आहे त केरु जेको आहे एस्टेब्लिशमेंट खे वधीक फैसिलिटेट करण लाइ तयारु आहे। त अहिड़े माहौल में पीपल्स पार्टी छा कंदी, कहिड़ी मज़ाहिमत कंदी? जेकॾहिं करे थी त छा था सम्झो उनजो रद्द अमल छा? सूबाई हुकूमतूं बि वेंदियूं, के सख़्तियूं वधंदियूं, इहो ई थी सघे थो?
पर सख़्तनि सां PTI जे माण्हुनि जो हिकिड़ो बयान करणु घुरिजे। PTI मज़बूत थी उहो आहे। त बिल्कुलु जेको आहे त जेका पीपल्स पार्टी जी हिकिड़ी रही आहे साख या उनजी हिकिड़ी इन हवाले सां त उन में पीपल्स पार्टी खे इहो नथो सूहे त हू अहिड़ियुनि शयुनि जी हिमायत करे, घटि में घटि उनखे डिस्टेंस करणो पवंदो ऐं मुखालफ़त करणी पवंदी, मज़ाहिमत करणी पवंदी, तॾहिं पीपल्स पार्टीअ जो जेको पुराणी हिकिड़ी सुञाणप ऐं ओज आहे उहो बि वापसि अची सघे थो, अवामी हमदर्दी बि हासिल थी सघे थी। ठीकु आहे एजाज़ साहब, तमामु घणी महिरबानी सर, तव्हां असां लाइ वक़्तु कढियो। नज़ीर एजाज़ मेहर साहब सीनियर सहाफ़ी ऐं तर्जनिगार, उन्हनि जो मौक़िफ़ अव्हां जे साम्हूं आहे। हाणे ॾिसूं था त ईंदड़ ॾींहंनि में थिए छा थो। इहा जेका 28वीं तरमीम आहे, कहिड़ा उन में मामला वाक़ई सीरियस नोईअ जा अहिड़ा अचनि था या इहे सिर्फ़ु मीडिया जे हद ताईं ॻाल्हियूं आहिनि, छाकाणि त नवनि सूबनि जो बि बार बार ज़िक्र थिए थो, ॿुधायो थो वञे। उन में आहे NFC अवार्ड में सूबनि जो हिसो घटि करण जी बि ॻाल्हि थिए थी, खाता सूबनि जा वफ़ाक़ खे ॾियण जी बि ॻाल्हि थिए थी। सो उन ते बयान त अचनि था पिया, पर हतमी फ़ैसिलो छा हूंदो पीपल्स पार्टी जो, ॿियनि पार्टियुनि जो, उहो ॾिसण वटां हूंदो। ऐं जेके तहरीक इंसाफ़ जा मामला आहिनि, टकराव वारी पॉलिसी सां जीअं पाण डिस्कस कयोसीं त हींअर ताईं त पार्टी खे नुक़सानु थियो आहे। जेकॾहिं उहा अञा बरक़रार रहे थी त वधीक उन्हनि खे कहिड़ो नुक़सानु थी सघे थो या फ़ाइदो, ईंदड़ ॾींहंनि में पाण उन ते वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं। अॼु जो असांजो हीउ प्रोग्राम इते पंहिंजी पुॼाणी ते थो पहुचे। असांखे ॾींदा इजाज़त, अलाए निगहबान।